प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव प्रत्यक्षत्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्विदं खल्विदं ब्रह्मासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं शाश्वतात्मासि नित्यं तं साक्षादात्मासि नित्यं नृत्यं वच्मि ऋतं वच्मि सत्यं वच्मि सत्यं वच्मि अवत्मा अवत्माम् अववक्तारम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवदातारम् अवधातारम् अवदातारम् अवानुच्यमानव शिष्यम् अवानुच्च मानवशिष्यम् अपश्चातात् अवपश्चातात् अपुरस्तात् अवपुरस्तात् उत्तरातात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवदक्षिणातात् अवचोदावार्तात् अवचोदागातात् अवधारार्तात् अवधारातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मय स्वचिन्मय त्वं वाङ्मय त्वं चिन्मय त्वं मान्मय ब्रह्ममय त्वं मान्मय स्वब्रह्ममय त्वं सच्चिदानन्द्य द्वितीयोऽसि तं सच्चिदानन्द द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षि ब्रह्मासि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्त्वं जायते सर्वं जगदिदं तते जायते सर्वं जगदिदं तत्त्वं श्रेष्ठस्ति सर्वं जगदिदं त्वमेष्टि सर्वं जगदिदं त्वमेष्टि सर्वं जगदिदं त्वमेष्टि सर्वं जगदिदं त्वयेति सर्वं जगदिदं त्वये प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं भूमिरापो नलो निपुः त्वं चत्वारि पदानि वाक्पदानि त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीत त्वं गुणत्रयातीत त्वं वस्त्रत्रयातीत त्वं वस्थात्रयातीत त्वं देहत्रयातीत त्वं देहत्रयातीत त्वं कालत्रयातीत त्वं कालत्रयातीत त्वं मूलाधारी स्थितोऽस्ति नित्यं त्वं मूलाधारी स्थितोऽस्ति नित्यं त्वं शक्तित्रयात्मक त्वं शक्तित्रयात्मक ॐ गं गणपते नमः ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्त चतुर्हस्त एकदन्तं चतुर्हस्तं पाशमुकुशधारिणं पाशंकुशधारिणं रन्दच्च वरन्दे वन्दच्च वरन्दे हस्ते विभूषण हस्ते बिर्बाणं मूषकध्वजं मूषकध्वजं रक्ते लम्बोदरं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तवाससं रक्तगन्धे निलुप्पदङ्ग रक्ते गन्धे निरुक्तरङ्ग रक्तपुष्पे सुपूजितं रक्तपुष्पे सुपूजितं भक्तानुकम्पेनि भक्तानुकम्पेनि देवजगत्कारणं मच्युतं देवं जगत्कारणम् अच्युतम् आविर्भूतं च श्रेष्ठ सृष्टियादो आविर्भूतं च सृष्टियादो प्रकृते पुरुषात्परं प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्येसि योगी योगिनवर यो नित्यं स योगी योगिनावरः नमो व्रातपते नमो व्रातपते नमो गणपते नमो गणपते नमो प्रभपते नमो ब्रह्मपतये नमस्तेस्तु लंबोदरम एकदंताय नमस्तेस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने विघ्ननाशिने शिवसुताय शिवसुताय श्री वरदमूर्तिये श्री वरदमूर्ते
नमो नमः नमो नमः एथर्वशीर्षयोधीते एकदशिद्योदिते स ब्रह्म भूर्ये कल्पते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वविघ्न बाध्यते स सर्वविघ्नेन बाध्यते स सर्वसुखमेधते स सर्वसुखमेधते गणपती बाप्पा मोरया